বলো এই বর্ষা, বলো এই বর্ষা, ମୁଁ ଏଠି ଚାଲି ଯିବାକୁ ଆସିନି ଲୋ ବର୍ଷା, ମୁଁ ତତେ ପ୍ରପୋଜ କରିବାକୁ ଆସିଛି। ପ୍ରପୋଜ। ଓ ମିଷ୍ଟର ମତେ ଯାହା ଲାଗୁଛି ତୁମେ ଗୋଟେ ବୁଦ୍ଧି ବଡ଼ ଲୋକ ନୁହ, ତୁମେ ଗୋଟେ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହରେ ଆସିଛ। ହଁ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହରେ ଆସିଛ। यस यस एग्जैक्टली स्वीटी डार्लिंग एग्जैक्टली। अरे तुम परी सुंदरी सुंदरी सेक्स गाल मान को देखी सारला परी आमे दुई जन मंगल ग्रह रु आसीचु आउ तुम परी सुंदरी सुंदरी सेक्स गाल मान को झियो मान को देखिला परे आमको आउ से मंगल ग्रह को जीवा की इच्छा होनिलो। अले ए स्वीटी डार्लिंग रही जालो ब्रेक मारे आगो को मारी आनिलो। तोर से यापुल बलिया अठ को देखिले मो पाटरे लालो बई जाउछि, विद्या राणलो लाल हो जाउछि। ब्रेक मारलो आम जीवन बाइना मानकर गाड़ी पर मझी रास्ता रे अटकी जाइछि। तांको प्रेम गाड़ी टिके मारी जाऊ तापर आम गाड़ी चलेइबा ना। व्यस्त होछु काहे किलो रही जा। ओ मिस्टर जीवन भलर बोलर एटू जीवु ना अपमान पाई विदा हबु। ए इडियट मानक কথা শুনে বহুত জমাই গলেনি। इडियट मान आमी इडियट हां रसैटी पिला मानकर কথা শুনি কাকু हम पाखरे समय नाही। चलो चलो शीघ्र कर चलो बड़ा हो चल रुक जा हो दिल दीवानी, ठहरो तुम तो जरा, अरे रुक जा हो दिल दीवानी, ठहरो तुम तो जरा। कड़ा हा करछु बे चाड़ कहछि बलर कहछि महता चाड़। ଆଲୋ ଏ ବର୍ଷା ଏତେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବ? अरे कई टिके रहो न, अरे रोह। हेलो ए वर्षा हेले तुम्हें नाई नाई कहूथिब मो तुमको रखुथिबी, तुम्हें खाली जीवी जीवी कहूथिब मो तुमको मना करुथिबी। हेले तो तुम्हें खाली लाजई लाजई होथिब मो तुमको पाकाई पाकाई टाणुथिबी, खाली चापुड़ा चापुड़ा मारथिबे। हरमजादी तम गाल रे तम गाल रे चापुड़ा पड़ी नुआ नुआ ए नुआ नुआ एबे तमे कांदीब कुआ कुआ तम पछरे बारीब दुआ तमे गुटे रे कालिया मुआ। अबे हरमजादा नहीं सॉरी कौन कहबे? सॉरी भाईना मिस्टेक माई ततना। हेलो ए हरमजादी वर्षा तू तो बेसी मारिले वाला, तू कौन मते मारिबो? हरमजादी भडर कोची घरे भडर कोची मार तो माटो खाइबा को मो बडी चाहे। हेलो मार, हेलो मार कोची, हेलो मार, हेलो ए हरमजादी निजक तू बड़ बोली भाबुछु बे मो पाखरे आसी नकरमी देखाउछु नकरमी। ये वर्षा मैडम ये कथा कथा रे हाथ उठाउछ काहे? ये नहीं नहीं कथा कथा रे हाथ उठाउछ काहे? एते रागी लोक कि आपण? नहीं नहीं एते रागी लोक कि रागी जाउछ काहे? ये मीठा मीठा कथा कहल बनी एते सुंदरिया हेइछ रागिले कौन तुम भल दिश्च? भाईना कौन कहवाक आसछ सेटा कहले हबनी कि? ठीक अच्छे बे, अरे कहीदेवी। हेलो ए वर्षा, हेलो ए वर्षा मो तुमको अरे मो तुमको भल पाए। कौन हैला भल पाए एते चिलेगी माने एते चित्कार करके किए भल पाइला? नहीं नहीं एते चित्कार करके किए भल भाईला? अरे तमें जेमिति चित्कार करके कहूच झाड़ा बसते वाला लोक शुणिकी डरिकी पलैबे। एते चित्कार करके किए भल भाईला? भल पाइबे केते बेले? तमें काकू डराउछ ना काकू तमें जोर जबरदस्त करछ ना काकू टेंगारे फिटुछ? अरे बाबू काकू जदि भल पाउछ सेटा हमकु पछारिबो
କାହାକୁ କେମିତି ଭଲ ପାଆଯାଏ ସେଇଟା ଆମକୁ ପଚାରିବ ଆରାମସେ ହୃଦୟ ସହିତ ଫିଲିଙ୍ଗସରେ କହିବାର ଅଛି ନା ଆଉ ତମେ କହୁଛ ଯେମିତି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଭଲ ପାଇବ କେତେବେଳେ ହୃଦୟ ସହିତ ଫିଲିଙ୍ଗସରେ ଦିଲ୍ସରେ କହିବାର अबे केमिति पाजाए बे এইটি শুଣ ମୁଁ କହୁଛି କେମିତି କୁହାଯାଏ ସୁଇଟି ଡାର୍ଲିଂ ସୁଇଟି ଡାର୍ଲିଂ ସୁଇଟି ଡାର୍ଲିଂ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଏମିତି କହିବାର ଅଛି ନା ଦେଖୁନ ଏଇଟା ଗୋଟେ କେତେ ଭାବ ରହିଲା हो ठीक अछि बे कहूची बे हाँ बे हाँ बे ठीक अछि बे अबे कहूची बे ଆକୁଅ बरसा ହଁ ए बरसा ହଁ ମୋର बरसा ହଁ ए बरसा ହଁ କହୁନ मो तुमको ହଁ ତମେ ମତେ अरे मो तुमको ହଁ ତମେ ମତେ भल पाए ହଁ ଭଲ ପାଅ ମୁଁ ତ ବର୍ଷା ତମେ ମତେ ଭଲ ପାଅ ହାଏ ମୋର ପ୍ରାଣ ଧନ ତୁମକୁ ଦେଖିଲା ପରେ ଉଚ୍ଚ ନ ହଉଛି ମୋ ମନ ତମେ ଛୁଆ ଜନ୍ମ କଲେ କି ମୁଁ ଛୁଆ ଜନ୍ମ କଲେ ସମାନ ନାଇଁ ମୁଇଁ ବର୍ଷା କି ନାଇଁ ମୁଁ ବର୍ଷା ମତେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି କହୁଛ କେମିତି ଗେଲେଇକି କହୁଛ ନାଇଁ କି ବର୍ଷା ବର୍ଷା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ମତେ ଭଲ ପାଅ କୋଉ ଗୋଟେ ମନ୍ଦିରରେ ଯିବା ବାହା ହବା ତମ ନାଁରେ ମୁଁ ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବି ଭଲ ପାଉଛ ମତେ ଏଇଠି ବର୍ଷା ଏଇ ବର୍ଷାକୁ କହିଲେ ହବ अभ्यास ता करथली बे ଅଭ୍ୟାସଟା କରୁଥିଲା ଗୋଡା ଆଉ କହିବିନି ଥାଉ ଆଉ हाँ बे ठीक अछि बे अबे कहूची बे କୁହ आलो मो महीना बाते तू मोर जीवन साथी अबे चल चल घर को चल नहीं नहीं अबे चल बिजुआ सॉरी भाई ना मिस्टेक माई तो ना कोइला ना कौन सॉरी भूल हो गला आलो मो महीना बाते तू मोर जीवन साथी काहे की बे अबे चल सॉरी भूल हो गला ନାଇଁ ତମେ ଯେମିତି ଗୀତ ଗାଉଛ ମୁଁ ବି ଗାଇଦେଲି ଆଉ ହେଲା ମୁଁ ଭୁଲ ହେଇଗଲା ବର୍ଷା କୁହ କୁହ आलो ए वर्षा अरे ए वर्षा मो तुमको अरे मो तुमको बहुत भल पाए वर्षा हाँ बहुत भल पाए अबे चतुर्भुज मानती अबे तू टिके बुझाबे आको ମୁଁ ବୁଝେଇବି अबे ନାଇଁ ତମେ ଭଲ ପାଉଛି ମୁଁ ଭଲ ପାଉଛି अबे तू टिके कहबे ମୁଁ ବୁଝେଇବି हाँ बे ତା ମାନେ ତମେ ଅନସକ୍ସେସ୍ ଆଉ କେମିତି କରଲେ হবে सक्सेस ଆଉ କେମିତି କଲେ ହବ ସକ୍ସେସ୍ ଗଛ ଲଗେଇବି ମୁଁ ଫଳ ଖାଇବ ତମେ ବା ଭଲ ବୁଦ୍ଧି ଜାଣିଛ ଆଉ হবে ହଉ ଟ୍ରାଏ କରବେ ହଉ ଠିକ ଅଛି ସେଇଠି ରୁହ ବ୍ରସ୍ ମାରିକି ରେଡି ହେଇତ ବର୍ଷା ମ୍ୟାଡାମ ହେଲୋ ଏଇ ବର୍ଷା ମନା କରୁଛୁ କାହିଁକି ଲୋ ଭାଇନା କ'ଣ ଦେଖିବାକୁ ସୁନ୍ଦର ନାହାନ୍ତି କି ପସନ୍ଦ କରୁନୁ ବୋଧେ ଆଉ ଆମ ଭାଇନା ତତେ କେମିତି ଲାଗନ୍ତି ଲୋ ଭଲ ଲାଗନ୍ତି ଭଲ ଲାଗନ୍ତି ହଁ ଇଏ ଭଲ ପାଇବାକୁ ତାହେଲେ ମନା କରୁଛୁ କାହିଁକି ଦେଖିବାକୁ ସୁନ୍ଦର ନା ନାହିଁ ହଁ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ତ ଅବଭିୟସଲି ଟିକେ କଳା ହେଇକି ଅଛନ୍ତି ଆଉ ସେଥିରେ କିଛି ବାଧା ନାହିଁ କଳା ନୁହେଁ କଳା ଷଣ୍ଢ କଳା ଭୂଷଣ୍ଡ ଆଉ କୋଉ ଝିଅ ବି ଭଲ ପାଇବେନି ଶଳା କାଳିଆ ମୁଆଁକୁ ଗରି ଝିଅ ଦେଖିକି ଭଲ ପାଉଛି ରେ କାଳିଆ ମୁଆଁ ଭୂଷଣ୍ଡ ଭଲ ପାଉଛି ହ୍ୟାଲୋ ଏଇ କଳା ବୋଲି ମନା କରୁଛୁ କିଲୋ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କ'ଣ କାଳିଆ ନଥିଲେ କିଲୋ ଗୋପପୁରର ନାରୀମାନେ ତା ପ୍ରେମରେ ପୁରା ବାୟାଣୀ ହେଇଯାଇଥିଲେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର କ'ଣ କାଳିଆ ନଥିଲେ କି ମାତା ସୀତେ ପରା ତାକୁ ବାହା ହେଇଥିଲେ ମନା କରୁଛୁ କାହିଁକି ଆମେ କାଲେ ହୋ ତ କ୍ୟା ହୁଆ ଦିଲ ବାଲେ ହେ हमें काले हो तो क्या हुआ दिल वाले है दिल वाले है दिल वाले है दिल वाले है ए किरिस का गाना सुनेगा क्या किरिस का गाना सुनेगा क्या
ଭାଇନା ओ खालू भाईना हाँ बे। सॉरी कालू भाई कौन कहलु बे किरिस का गाना सुनेगा क्या कौन कहू बे चेना गुड़ कोतुली चोप्पा अबे भोल से कबे तू कौन कहू बे किरिस का गाना सुनेगा क्या तो सुना ना बे सुनाऊंगा ना हाँ बे सुनाऊंगा सुनो दिल ना दिया दिल ना दिया दिल ना लिया ले बेटा बोलो ना क्या किया इस दुनिया में मैं भी अगर इस दुनिया में मैं भी अगर प्यार न किया तो क्या किया यही बयस जदि प्रेम करबनी भल पाइबनी कौन बड़ी बयस प्रेम कर भल पाइबा मना कर सुंदरी झील गुड़ाक प्लीज मैडम भाईना तुम प्रेम पूरा पागल हो जाती बुझुन कहीं भल पाच कि ना कह सत कथा कह आम भाईना तुम भल पाच कि ना ହଁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି भल पाच ହଁ ग्यारंटी सत कह ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ये खाली आम सॉरी आम भाईना को भल पाच ହଁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି भाईना रास्ता मु परिश्रा कर देछि कौन कहलु बे रास्ता मु परिश्रा कर देछि अबे रास्ता को मु परिष्कार कर देछि तुम कथारे राजी सीए सतरे बे सीए राजी विद्याराण तुम बहु राण तुम बप्पा राण तुम 14 पुरुष राण तू सत कहू बे ना मु मिछ कहूची बारंबार कहूची सत कहूची से भल पाउछ बोले तू सत कहूछु विद्या राण भल पाउची सतरे वर्षा तुम्हें मत भल पाओ हां वर्षा सतरे वर्षा अरे को वर्षा अरे को तुम्हें मत भल पाओ ହଁ ଜୀବନ ହଁ ଜୀବନ ମୁଁ ବି ତତେ ବହୁତ ଭଲ ପାଏ सतरे वर्षा तेरे आस वर्षा मो मन टिके लगी जाओ सतरे वर्षा आई लव यू वर्षा आई लव यू जीवन आई लव यू वर्षा ओ माय डार्लिंग वर्षा ओ माय डार्लिंग वर्षा ओ माय डार्लिंग वर्षा ओ माय डार्लिंग बोले हरन शादी वर्षा तू मो गालर थापड़ मारी बहुत बड़ा होल कर देलो वाह बहुत बड़ा होल कर देछु ए जीवन समान रहे गुडे मଣିଷ क्या बाघ तो परी छन छनिया हरिण मान को हाबुड़ारे पड़िले शिकार न करी छाड़े ना शिकार न करी छाड़े ना वाह वाह कोची वाह वाह
ଦେଖିଲି ଆଜି 100 ଖେଳ କରିବି ବୋଲିକି ଏବେ ରାଜି ଗୁଡ଼ାକ ପଳେଇଲେ ଆଉ ଏ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତିପୁରକୁ ଆଥୁ ଟିକେ ପଳେଇଲୁ କିବା ନା ବେ ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ସ୍ୱପ୍ନ ହିଁ ରହିଯିବ ଆଉ ମୁଁ ଖେଳ କରିପାରିବିନି ଭାବୁଥିଲି ସୁଇଟି ସହିତ ଆଜି 100 ଖେଳ କରିବି ତା ଟିପି ଢିଲା କରିବି ନା ସେମାନେ ମୋ ଟିପି ଢିଲା କରିକି ପଳେଇଲେ ସେ ସୋନାଲି ବି ପଳେଇଲା ସୁଇଟି ପଳେଇଲା କ'ଣ କରିବି ମୋ ଭାଗ୍ୟରେ ବୋଧେ ଝିଅ ବୋଧେ ନାହାନ୍ତି ମୁଁ ଆଉ ବାହା ହେଇପାରିବିନି ରେ ଦେଖିନେବି ଶଳା ରାଣ୍ଡି ଗୁଡ଼ାକ ମୋ ଉପରକୁ ଆଠ ଉଠେଇଛ ପଳେଇଲ ମତେ ମାରିକି ପଳେଇଲ ଛାଡ଼ିବିନି ରେ ଶଳା ଭାବୁଥିଲି ସେ ଶଳା ସୁଇଟି ବି ପଳେଇଲା ବୋଲିକି ତାହେଲେ ସୁଇଟି ବି ଅଛି ଖେଳ ହବ 100 ହବ ଛାଡ଼ିବିନି ଟିପି ଢିଲା କରିବି କୁଣ୍ଟି ଜାମ୍ପ କରିଦେବି ଜମିଯିବ ରେ ପୁରା 100 ଅଛି কি সুন্দর মাল রে মারান ইচ্ছা হচ্ছে গোটাଏ মাছ জাপুড়ি ধরিବାକୁ আলে এই সুইটি তু তাহলে অଛୁ কিলো ମୁଁ ଭାବୁଥିଲା ପଳେଇଲା ବୋଲିକି ଯାହା ହଉଲ ତୁ ରହିକି ଭଲ କଲୁ ଆଉ ମୋ ମନର କଥା ବୁଝିଲୁ ବୋଧେ ସେଇଥିପାଇଁ ତ ଅଛୁ ଆଉ ଯାହା ହଉଲ ଆଦି 2 ଜଣ ମିଶିକି 100 ଖେଳ କରିବା ନା କ'ଣ କହୁଥିଲ ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ଭାରି ବିଉଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୋ ପାଇଁ ମୋର ରାତି ଦିନ ଡ୍ୟୁଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ଭାରି କ୍ୟୁଟି ଏ ସୁଇଟି তুই ভারি বিউটি এ সুইটি তুই ভারি বিউটি এ আমার ঘরে আইলু বলে পিতাবি তোকে ডিল নাইটি वाह क्या माल है क्या बाल है क्या गाल है टमाटर जैसा लाल है एक चुम्मा देता लेकिन इज्जत का सवाल है वाह हेलो ये स्वीटी जाऊलो रही कि भल कलु आ 2 जण मिसिकी एई मझी रास्ता रे ब्रेक डांस करवा कौन कहूलो ओ मिस्टर चतुर्भुज महादे बलरे बलर कहछि मो रास्ता छाड़ी दे न मारू मारू तो जीवन नहीं दिए बुझिलो ए सीट को चिन्हनु कौन कहलु लो ए मते मारिबु तू मते मारिबु आलो मार तो माड़ो खाइबा को मो बॉडी चाहूची तू मन इच्छा मार मते ठियारे मारे मते सुई की मारे मते लुई की मारे मते चिते की मारे तोर मन इच्छा जोटी मारबार थी सेठी मार मोर किछि कहबार नाही किंतु मु तते बहुत आलो मो छाती रे टिके लागी जा आ जालो स्वीटी डार्लिंग मु तते बहुत भल पाइलो तभी ना मु रही पारिबिनी ओ चतुर्भुज महादे मु गण तते भल पाइबे मो गड़ार जत्ता मध्य तते भल पाइबनी बुझिलो आय हेटी चतुर्भुज महादे कौन कहलु तो गोड़र जोता मोती मते भल पाइबनी आलो ए स्वीटी थरुटिए तू मते भल पाइके देख तो गोड़र जोता कौन तो देहरे जतकी जिनस अच्छी सब मते भल पाइबो ग्यारंटी लेखिकी दउची हे कुकुर तते एमिति कहबा कथा लाज लागने कहूच ना मु तते भल पाइबे कुकुर कहूचु मु कोड़ तो आखिरे कुकुर भलिया दिसछि अला ए मु कोड़ तो आखिरे कुकुर भलिया दिसछि किलो हैं मु कुकुर हां तमे कुकुर
ତମେ କୁକୁର ମାନେ ଆମେ ଅଣ୍ଡରା ମାନେ କୁକୁର କି? ହଁ ତମେ ମାନେ କୁକୁର। ଓହୋ ମାନେ ତୋର କହିବା କଥା ହଉଛି ଆମେ ଯେତିକି ପୁରୁଷ ଜାତି ମାନେ ଅଣ୍ଡରା ଜାତି ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗୋଟେ କୁକୁର। ହଁ ତମେ ମାନେ କୁକୁର। ହଉ ହେଲା ଆମେ କୁକୁର। ଆମେ ଯେତିକି ଅଣ୍ଡରା ଜାତି ଅଛୁ ପିଲାମାନେ ପୁରୁଷ ଜାତି ଅଛୁ ସମସ୍ତେ ଗୋଟାଏ ଗୋଟାଏ କୁକୁର। ହଁ ତମେ ମାନେ କୁକୁର। ଆଉ ତମେ ମାନେ କ'ଣ? ଆଉ ତମେ ଯେତିକି ଝିଅ ଜାତି ଅଛ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗୋଟେ କୁତୁରି। ମାଇ କୁତୁରି ଆଜିଠୁ ମୁଁ କୁକୁର ହେବି ତୁ କୁତୁରି। ପ୍ରେମ କରିବା ହବ ତ? ଓ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ କ'ଣ ତତେ ମୁଁ ଭଲ ପାଇବି? ବଲରେ କହୁଛି ଏଇଠି ଚାଲି ଯା ନହେଲେ ମାରୁ ମାରୁ ତ ଦାନ୍ତ ଜାଣେଇ ଦେବି ବୁଝିଲୁ? বানা বড়িয়া কোথায় বেচছ না କ'ଣ କହିଲ? ମୁଁ ବୁଢ଼ା? କ'ଣ କହିଲ? ମୁଁ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼। ହଁ ତମେ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼। ଇ ଆଖି ବୋଧେ ଖରାପ ହେଇଯାଇଛି। ଲୋକ ଦେଖି ଜାଣିପାରୁନୁ ମତେ ବୁଢ଼ା କହୁଛୁ। ଆଉ ମତେ ବୁଢ଼ା କହୁଛୁ? ହଁ ତମେ ମାନେ ବୁଢ଼ା। ହଉ ଠିକ୍ ଅଛି ମୁଁ ବୁଢ଼ା। ଆଲୋ ତୁ ବୋଧେ ଜାଣିନୁ ଏଇ ସୁଇଟି ଜାଣି ନାହିଁ। ଏଇ ସୁଇଟି ବୋଧେ ଜାଣି ନାହିଁ। ମାଙ୍କଡ଼ ଯେତେ ବୁଢ଼ା ହେଲେ ବି ସେ ତା ଗଛ ଡିଆଁ ଛାଡ଼ି ପାରିବନି। ଶୁଖିଲା ଲଙ୍କା କ'ଣ ରାଗ ଲାଗି ନାକିଲ? ଠିକ୍ ସେଇପରି ମୁଁ ତରୁଠେ ତୁ ମତେ ଭଲ ପାଇକି ଦେଖ ବୁढ़ा किए बेंडिया किए तू आपे आपे जानी जीवो। आजा मेरे स्वीटी डार्लिंग मेरे गले लग जा मेरे बाहों में आ जाओ ना मेरे बाहों में लिपट के तेरे को चुमचाट करूंगी। आ जाओ आ ना स्वीटी डार्लिंग। हेलो ए स्वीटी सत कहूँ मु तोते बहुत भल पाए तोते नहीं मु केते स्वप्न देखी तोते बाहे कि केरल नहीं कि हनीमून करी बोली भाभी विद्यारायण मो कथा राधि जा मु तोते बहुत भल पाइल जेमिति कि गंजा माइक गुड़ा को भल पाए घुसरी कादू को जेमिति भल पाए कुकुर कुतुरी को जेमिति भल पाए ठीक सेमिति मु तोते भल पाए। आलो मो छाती रे लग जा आलो मोर सुजी डालिंगा।